बलरामपुर जिला के रामचंद्रपुर गांव म जंगली हाथी के हमला ले एक झन सियान के होइस मौत। ओकर घर के लड़का अउ पत्नी मन ह जान बचाए म होइस हावे सफल। बलरामपुर जिला में दंतैल जंगली हाथी के हमला में एक बुजुर्ग के मौत होए के समाचार मिले हे। बता देन कि पिछले एक हफ्ता से लगातार ये जिला के अंदरूनी इलाका में जंगली हाथी के उत्पात से ग्रामीण मन परेशान हे। पिछला हफ्ता भी बलरामपुर जिला के कुसमी इलाका के अंदर रामचंद्रपुर परिक्षेत्र में हाथी के संगे संग भालू के भी हमला होए की घटना सामने आए रहिस हे। अइसने कल भी इस क्षेत्र में रामचंद्रपुर के वन परिक्षेत्र के अंतर्गत धमनी गांव में अनिरुद्धपुर के बस्ती में ऐसे होइस कि जहां भालू के हमला में एक व्यक्ति के मौत हो गए हे। उहें दूसर घटना ऐसे होइस हे कि जब जंगली हाथी के हमला में रात में घर में सोए बुजुर्ग के मौत हो गिस हे। वही घटना में मृतक के भाई और पत्नी मन जान बचा के भागे में सफल हो गिन। ये घटना के बाद वन विभाग के कर्मचारी मन आसपास के ग्रामीण मन ला सचेत करे हें कि बरसात के मौसम में ओमन ला